तो गांव छोटा सा है, लेकिन इस गांव में नौकरी खूब लाग रहे हैं बालक सरकारी। दिल्ली पुलिस का था, वो 20 साल की लेके पेंशन आ गया। उसतै नेक्स्ट के एक छोरा डीसी ऑफिस में है, एक बिजली बोर्ड में है। उसतै छोटा एक भाई था, गुजर गया, उसकी मैनेजर, बैंक में मैनेजर वाइफ, छोरा एफसीआई में मैनेजर है। एक ट्यूशन मास्टर था बागड़ू का, कल्ला एक ही मास्टर था। अच्छा। बहुत मेहनत करया करता जी पढ़ाणे में बालकां ने। और जो बालक आगे नहीं चलते, अक भाई यू पढ़ नहीं सकता, उसने न्यू कहा था, इसने आली ला ले। मतलब घरां जाके न्यू कहा था, तू 10 पीसे फीस नहीं दे सकता। धनपत सांगी होया करता, सबसे पहले म्हारे गांव में उसने कहा था, अपने बच्चों को पढ़ाओ, चाहे अपने वो शरीर बेच के पढ़ाओ। सबसे पहले सांग करया था उसने, स्कूल बनवाया था। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज आपने लेकर चलेंगे जींद के छोटे से गांव में। गांव छोटा सा है, लेकिन इस गांव में इतनी नौकरी है, करीब 2200 के करीब इसमें वोट है। लेकिन इस गांव की बात करें, गांव छोटा सा लेकिन नौकरी इतनी है। खेड़ी मसाणिया गांव है, उचाना हल्के का गांव है और छोटे से गांव में इतनी सरकारी नौकरी है कि करीब लगभग 1100-1200 नौकरी है इसमें। मतलब हर एक पोस्ट पे इसमें बालक है, चाहे वो जज हो, आईपीएस हो या फिर और कोई पोस्ट हो, तो इसमें इतनी नौकरी लाग रही है। आज ताऊ और पे पूछेंगे कि इस गांव में इतनी नौकरी बालक क्यूकर लागे हैं, क्योंकि छोटा सा गांव है लेकिन इतनी नौकरी सरकारी बालक लाग रहे हैं। कोई घर इसा बच रहा होगा जिसमें सरकारी नौकरी ना होगी। एक घर में तो कई कई बालक भी लाग रहे हैं, बहू भी लाग रही है, तो बहुत सारी नौकरी इस गांव में है। और इस गांव में आज आपने बातचीत करांगे। और एक चीज और बता दूं, तो इस गांव का नाम है खेड़ी मसाणिया, लेकिन इस गांव ने बौली खेड़ी भी कह दे हैं। तो वो भी ताऊ और पे पूछेंगे कि इस गांव ने बौली खेड़ी क्यों कह दे हैं। और इस गांव में, छोटा गांव लेकिन नौकरी, सरकारी नौकरी बहुत ज्यादा है, तो इतनी नौकरी क्यूकर है कि इतना संघर्ष, इतनी मेहनत, इतनी पढ़ाई बालक क्यूकर करे हैं? गांव छोटा सा है लेकिन इस गांव में नौकरी खूब लाग रहे हैं बालक सरकारी, जज भी है। और एक तो ताऊ म्हारे धोरै एसडीओ बैठा है। राम राम ताऊ। ताऊ, राम राम है। राम राम जी, राम राम। नाम के है ताऊ? चंदा सिंह। एसडीओ रिटायरमेंट हो? हाँ जी, बिजली बोर्ड से। बिजली बोर्ड से। हाँ जी। आगे बालक भी लाग रहे हैं? बालक एक ना, बालक कोनी लाग रहे। झूठ ना बोलो ताऊ। बता दिया, कोनी लाग रहे। एक दिल्ली पुलिस में था, वो रिजाइन करके घर आ गया। एक वो उसमें टेम्परेरी अस्पताल में लग रहा है। के अच्छा। नौकरी थोड़ी है। अच्छा, तो मतलब इस गांव में न्यू कहा भी जज भी है और बड़ी बड़ी पोस्ट है, और मतलब जितना छोटा गांव है उतनी नौकरी घणी है। हाँ, है नौकरी बड़ी। है? हाँ। यो ताऊ बताओगा एक आधा। ताऊ, कौन से नवेरा बढ़िया तरिया? देख, यो ताऊ बताओगा। राम राम ताऊ। राम राम बेटी। ताऊ, के नाम है? धूप सिंह। धूप सिंह। उम्र कितनी होगी ताऊ? 74। ना, बैठे रहो ताऊ, मैं खड़े खड़े बात करूंगी, बैठ जाओ। बैठ जी, बैठ जी। 74-75 होगी। अच्छा, तो न्यू कहें, गांव तो आपका छोटा सा है, लेकिन उचाना हल्के की बात करें तो आसपास के गांव में सबसे ज्यादा नौकरी इस गांव में है। हमारा सबसे पहला स्कूल बण्या था। अच्छा। गुआंडा में कोई स्कूल कोनी था। अच्छा। इस वजह तै सारे पढ़े लिखे बालक सैं और लगदे रहे। इस बात तै, वजह तै नौकरी। आप भी थे ताऊ? ना, मैं नहीं, यू था। अच्छा। मैं तो हटा दिया था मेरा दिन। हटा दिया था। नौकरी लग गया था? नौकरी के पढ़ने कोनी दिया, दो दिन जाके हटा दिया। अच्छा। हाँ, और पहले तो पढ़ने कोनी दिया करते? हाँ, पढ़ने में बोले, एक मेरी दादी का भाई आ गया। अच्छा। उन्ने बोल्या, कै पोते हैं तेरे? मर गया। बोल्या, तीन। बस सही हो गया। बोल्या, एक ने पाली ला दी, एक ने आली, एक ने सूट सेट। मैं तो जुए हटा दिया। और तो जुकर आपके परिवार में लाग रहे बालक बुलक? हाँ, एक आधा लगदे रहे, लग गए। लग जा है। मतलब न्यू कहे जज भी है इस गांव तो, बड़ी बड़ी पोस्टां पे है। जज भी है। जज भी है। हाँ। मतलब जज का गांव बोल्या जा है, जज्जां का गांव है। हाँ, जज। और एक और चीज है इसने, मतलब वो गांव तो है खेड़ी मसाणिया, हाँ। और फिर उन्हें बौली खेड़ी क्यां तै कह दी है? बौली खेड़ी तो बुढ़िया ने बेरा था तो, अच्छा। वा कोनी बतांदा, मां से करे। अच्छा। वा कोनी बतांदा। पटियाला रियासत में। अच्छा। और पटियाला रियासत में राजा आया करता खटकड़। हाँ। और उस टाइम जो है नी, नहीं, अपनो यू तड़का कोठी आया करता। अच्छा। तो जब आए नी तो वो यू था नी, लगान नहीं दिया था इस गांव ने। उन्ने सोचा राजा जेल में ढोकेंगे। और राजा पूछे, भाई लगान क्यों ना कर दे? बोला, चलो, 3 साल का और माफ। मतलब बौला गांव है, न्यू कह देते। हाँ, तो बौले हैं, बोले, 3 साल का और माफ कराए थे। ये तो बौले कड़े थे, स्याणे थे। वो तो हाँ, लगान देने के मारे करया करते। कुंवर साहब, हकीकत तो बूढ़े ने बेरा, हाँ। बाकी सुनिया में नहीं आए, बहुत पुरानी बात है। मतलब वो तो जानबूझ के न्यू दिखाया करते कि लगान ना देना पड़ेगा। ना, वो राजा ने जिसने लगान नहीं दे रखा था, राजा ने वो बुलाए, आओ भाई, लगान क्यों नहीं देंदे? थोड़ा सोचा, बस जेल हो गया तो। तो उनने वो न्यू कर दिया, बस न्यू करके। अच्छा, तो वो आपके परिवार में कौन कौन लाग रहा, पोता पोती और हैं? मेरे परिवार में तो मेरे घर कद को लग रहा। अच्छा। भाई के, भाई के। भाई रिटायर हो लिए मेरे भाई। आपका भाई है वो? छोटा भाई। अच्छा, छोटा भाई है। हाँ। रिटायर हो लिए। आगे फिर बालक बुलक नहीं लगे? किमे नहीं लगे। बालक ले मैं गिणावां जी, मेरे दोनों, एक तो हॉस्पिटल में है, एक बहू हॉस्पिटल में है। अच्छा। और एक बड़ा छोटा दिल्ली पुलिस का था, वो 20 साल की लेके पेंशन आ गया। उसते नेक्स्ट के एक छोरा डीसी ऑफिस में है, एक बिजली बोर्ड में है। तो फिर उसके बाद आ गया बेदी के हो गए, राजू का कोन लग रहा। फिर उसते छोटा एक भाई था, गुजर गया, उसकी मैनेजर, बैंक में मैनेजर वाइफ, छोरा एफसीआई में मैनेजर है, एक छोरा वो लायक कोन रहा। एक के छोटे के म्हारा रिलायंस का पंप है, उसके एक ने छोरी ने एमबीबीएस कर ली, छोरा का एमबीबीएस में थर्ड ईयर। मतलब अच्छे हैं। राम राम जी। राम। आपका क्या नाम है? नाम तो बता दो, नाम का तो बेरा होगा। वजीर। वजीर है। तो आपके परिवार में भी? गाम के बारे में पूछ लेते हैं। गाम के बारे में नहीं, वो पूछा है तो कि गाम छोटा सा, फिर इतने बालक क्यूकर लागे, आसपास के और गाम में कोन लागे? गाम में बताया तो दिया, मैं स्कूल नहीं थे गुआंडा में। मैं बताऊंगा जी। हमारा शुरू तो स्कूल है। हमारे एक तो मन्ने आपके धोरै आणा पड़ेगा, जब तो आप नाटो थे, रिव्यू का मैं बताऊंगा। तो आप तो बैठे रहो, मैं परली पे बैठूंगी। आपने मैं बताऊंगी, जिसका हमारा एक, जब मैं पढ़ा करता पहली, दूसरी, तीसरी में, 52 वाले 60 के दशक में, हमारा एक टेकचंद मास्टर था बागड़ू का, कल्ला एक ही मास्टर था। अच्छा। उसने बच्चों पढ़ाने के, वो एक्स सर्विसमैन था वैसे उस टाइम, मैं उससे पढ़ा हुआ हूँ। हमारे मैक्सिमम बालक जो उसके, वो बहुत मेहनत करया करता जी पढ़ाने में बालकां ने। और जो बालक आगे नहीं चलते, अक भाई यू पढ़ नहीं सकता, उसने न्यू कहा था, इसने आली ला ले। मतलब घरां जाके न्यू कहा था, तू 10 पैसे फीस नहीं दे सकता, पढ़ा इसको, ये पढ़ेगा, उसका देन है। तो हमारे उस गांव में जब जेबीटी, बहुत ज्यादा जेबीटी लग गए थे 10वीं करके, इतने जेबीटी मास्टर थे, बहुत ज्यादा, किसी गांव में नहीं थे इतने, जितने जेबीटी मास्टर थे। तो उस मास्टर की देन है टेकचंद की, वो स्वर्ग में है। उसने, मैं भी पढ़या हूँ उससे, मतलब इतना पिट्या करता वो, अगर स्कूल का काम नहीं करके ले गया स्कूल में, घर आया कभी म्हारे माँ बाप लड़या करता, क्यों भाई, गांव में ही रहा करता। अच्छा। हमारे गांव में ही रहा वो 20-25 साल। कौन से गांव का था तो? बागड़ू का था जी। बागड़ू का? हाँ जी। अच्छा। उसकी देन है कि हमारे गांव में पहले, अब तो उसने, उसकी एक, कल्ला एक आदमी की देन है, इतने नौकरियां लगने में। उसके जाने के बाद इतनी नौकरियां नहीं, जब वो नौकरियां, जब 60-70 के दशक में हमने 13 जने ने मैट्रिक करी थी जी। अच्छा। उस टाइम 13 में तै दो छोड़ दो, 11 सर्विस में रिटायर हैं अच्छी पोस्टों से। मैं अपने की बताऊं। कोनी जी, इसका कर्म में नहीं होनी बेटा, ये कोन लग गया, ये 72 का मैट्रिक से। ये म्हारे तो पाछा का था, मेरे अपने 13 की बताई मैंने तो। 11 बालक लगे। 11 नौकरी में तो रिटायर हैं, दो कोन लग गए जी, और मैं भी लायक सके थे। ना, आप जान एक दूर था भाई, लायक सके था, लग गया कोन जान। लग गया जान का जो एक साधु, दो लग कोन। गया कोन है? हूँ जान कर अच्छा ब्योंत था करा, तो अपना वो लग गया। नहीं तो जो नॉर्मल 11 बच्चे थे, वो नौकरी में अच्छी तरह लगे, 75, 6, 8 में। अच्छा, तो हमारा गाम का तो डीएसपी भी था। डीएसपी भी था, जज भी है। एमडी भी। ये तो ये सारे बोलेंगे। ये बताओ तो के के लाग रहे थारे गांव के? ये तो रिटायर हो लिए भाई। एक तो अच्छा। हमारे गांव का डीएसपी रिटायर हो गया जी। डीएसपी रिटायर हो गया। हाँ, अच्छा। एक एमडी रिटायर होया जी, महासिंह अच्छा। चौक अंदर। और बड़ी एक वो, डायरेक्टर हो गया रे। और डायरेक्टर भी एक इसमें आईटीआई का। आईटीआई में डायरेक्टर था, उसका छोटा भाई, वो रिटायर हो गया। एक लग रहा है, एक छोरा। एक हेडमास्टर बीओ रिटायर हो गया। कई अच्छे पोस्टों में थे। एक एक्साइज एंड टैक्सेस इंस्पेक्टर था, वो रिजाइन करके घर आ गया था। न्यू तो हमारे पोस्टिंग नौकरी। लग रहा है, उड़ा चंडीगढ़ वो बन रहा है। किस चीज में? वो ना बड़ा बन रहा है, दिया, वो के बोले करे। मतलब वो खूब जॉब है, ये जो करे 2500 के करीब है आड़े वोट। हाँ। तो कितने के बालक लाग रहे होंगे तो? 1200 तो लाग रहे होंगे जी। 1200 बालक लाग रहे हैं ना। एक प्रेम का लाग रहा है, इनका अफसर लग गया होना। बहू भी लाग रही है। बहू भी बहुत लाग रही हमारा। अच्छा। बहू भी लाग रही है, बहू भी लाग रही है। ईब जो, ईब या पीछे लागे थे बालक, ईब कितने के लागे थे इसमें? सात बालक लागे थे हमारे। ईब सात लागे थे। सात बालक। सात बालक। लागते रहो हाड़ बालक। सारे बीजेपी के वोट गेड़ा ज्यादा लग गए हैं। अच्छा। क्या तो लगे? रात ले आए हम। फिर ताऊ बीजेपी तो इब आई है, पहले भी तो थी, पहले भी तो लाग रहे हैं। ये ताऊ और लागे जब कौन सा बीजेपी थी? जी तो उनमें लग गए थे। अच्छा। हैं? जो कांग्रेस का रहा था, वीरेंद्र लुआए दे था, ये करता था। हैं? ये बात थी। पढ़ा भी बढ़िया आड़े के बालक। हैं? बहुत, बहुत, बहुत। पूरा जोर लाया था। कंपटीशन है जी, साहब। कंपटीशन अच्छा है। भी कंपटीशन। अच्छा। खूब बालक पढ़े हमारे, खूब, कोई बैल नहीं ज्यादातर गांव में। नशा कम है हमारे गांव में, न्यू तो है गांव में देखें तो बच्चों में बहुत कम नशा है हमारे। काम करनी आदमी है। हाँ, सब अपना मेहनत करते हैं, करे। एक दूसरे की कोई लागबाजी नहीं, कोई बुराई नहीं, कोई लड़ाई नहीं, कोई झगड़े नहीं हमारे गांव में। कोई लड़ाई नहीं, वो छोटी मोटी हो जानी, दुश्मनी नहीं है एक दूसरे की, बस उसने उसका पीट दिया तो टांग तोड़ रखी, आदमी मार, कोई ऐसा नहीं, सब बढ़िया तरह से सुख शांति से काम रहे, एक दूसरे के सुख दुख में शामिल रहे, एक दूसरे के दुख में शामिल रहे। सही है, परिवार बढ़िया है, बूढ़ा का ये जो हमारा खेड़ा है, शांतिपूर्वक खेड़ा। देखो तो वो आसपास के जो गांव है उचाना हल्के के, मेरे ख्याल में सबसे ज्यादा इस गांव में लाग रहे हैं। हाँ, हाँ जी, पहले तो हमारे गांव में जब रिटायर हो लिए, हमारे गांव में बहुत नौकरी थी। ये भी बहुत है नौकरी। नौकरियां ये भी बहुत है। लगते रहे हैं। हमारे, आपने एक बात बता दूं, सबसे ज्यादा प्रोग्रेस ये कह देंगे तो जाति का नाम ले है, ये के नाम, हरिजन है। घर घर गैल नौकरी है जी, बड़ी अच्छी टीचरों पर, बड़ी अच्छी पोस्टों पर, बहुत मेहनत करके पढ़ो। आज हमारे गांव में सब तै आगे है हमारे हरिजन भाई, परला पर उनके मकान, घर, रहन सहन, पूरा स्टैंडर्ड मेंटेन है। नौकरी भी सबसे ज्यादा। अच्छा। हेडमास्टर भी हैं, सीनियर टीचर भी हैं, लेक्चरर भी हैं। हैं? ये तो तहसीलदार है हमारे, एक तहसीलदार भी है। जांगड़ा। अच्छा। तहसीलदार है हमारा। तहसीलदार तो बड़ा हो गया। मतलब सारी ये पोस्ट ले रहे हो? है कोई पोस्ट छोड़ी भी है? एक छोरा, उसका एमडी का छोरा एक्शन है। अच्छा। जो एमडी रिटायर है, उसका छोरा बिजली एक्शन लग गया है। एक्शन है। अच्छा। ये एसडीओ लग गया था, ये एक्शन प्रमोट हो गया। प्रमोट हो गया। हाँ। तो इसी, का भी तो लायक रखी है, बड़ा मतलब इसी कोई पोस्ट है जो ना छोड़ रखी हो खेड़ी मसाणी आला ने? सारे लाग रहे हो। आवाज जाए उधर। हाँ, नरसी का वीडियो लाग रहा। तो यह तो अच्छी बात है ना, इस गांव में तो इतने लाग रहे हैं। यो ताऊ। राम राम ताऊ। राम राम। के नाम है ताऊ? रघुवीर है। रघुवीर। हाँ। तो ताऊ आप भी लागे थे? हाँ, लागण कर्म में को लिखा का है। बेमाता आंख ज्वाला करगी, लिखती पूंजी कलम तोड़गी, जो रह गए नी टेकचंद की पढ़ाई में सारे लाग गए, जो म्हारा बरगे माड़े थे नी, मुंह में कोन लाग गए। 10 साल रहा है, सारा नौकरी फल रही है खेड़ी में। तो टेकचंद? हाँ, टेकचंद मास्टर था बागड़ू का। हाँ, हाँ। तो टेकचंद मास्टर की देन है। उसकी देन है, बस। हाँ। स्कूल की भी देन है। स्कूल था हमारा सबसे पहला। धनपत सांगी होया करदा। सबसे पहले म्हारे गांव में उसने कहा था, अपने बच्चों को पढ़ाओ, चाहे अपने वो शरीर बेच के पढ़ाओ। सबसे पहले सांग करया था उसने, स्कूल बनवाया था और उसकी भी देन है। बहुत बड़ा योगदान है उसका, सबसे पहले उसी ने शुरू किया था हमारे। तो मास्टर जी सही लाइन देगे शुरू ते ही। हाँ, शुरू ते। तो आप पढ़े कोन्या तो? ना पढ़या हूँ, सातवीं सेकंड रहा हूँ। सेकंड रहा? हाँ, हाँ, एक तो वो आकर है, सातवीं तक सेकंड डिवीजन पर पास होया हूँ। अच्छा। हाँ, फिर आगे आंख ज्वाला करगी, बेमाता कलम तोड़गी। आगे तो बेमाता कलम तोड़गी। हाँ, बस है। फिर आखरे नहीं आया आठवीं में। नहीं, ताऊ भी आज बड़ी पोस्ट पर रिटायर होता। हाँ। आगे बालक बुलक लाग रहे हैं ताऊ? ना, बालक भी कोन लाए। पोते लाग रहे? पोते उसके लाग रहे हैं, चंद्र बेदी के। ये भी तो भाई के होंगे तो हाँ, तेरे फिर वहाँ चंद्र बेदी। हाँ, वो उसके लाग रहे हैं। अच्छा। राम राम ताऊ। राम राम। के नाम है ताऊ? दलीप सिंह। तो ताऊ आप भी लागे थे? ना, आप तो पढ़ने तै टाला कर गए थे। अच्छा। गए थे, कोनी अक्षर आए। तो आगे छोरा बहू लागे? पोता और पोती। पोता पोती लागे? हाँ। दोनों लाग रहे हैं? हाँ। बीजेपी सरकार में लागे जी दोनों। अच्छा। और वह पोती लाग रही है रेलवाई में। अच्छा। पोता लाग रहा है क्वांडो पुलिस में हरियाणा में। अच्छा। कंप्यूटर पे है लड़की जो। तो भाई ये ताऊ और बैठे ना, इनमें तो किसी का कोई कुछ लाग रहा, कोई कुछ लाग रहा। यो ताऊ बैठे हो, पहले तो नाटा था, फिर इन्हें गिणवा दिए सारे। मैं बता रहा। ताऊ ने तो न्यू सोची, अक कदे कुछ रेड मरवाते हो म्हारे पे। के तो हिचकिचाहट सी थी पहले मन में, हाँ। ये वो खुल गया और आगे आगे याद आएंगे ये बात। यही बात है बस। बात यह है जी, कुहाड़ साहब, वो मैडम कुहाड़, मैं बताऊं अपनी, मैं तो म्हारा सीबीआई की रेड हुई थी। अच्छा। बहुत पहले। और साया प्यासी लागी, मैं तो बिजली बोर्ड तै ट्रैवल है, बिजली बोर्ड वाला नहीं बुलाना, उनको तो छोड़ दो आप। मैं नहीं गया, आपने असली बात बताओ जी। अच्छा, यो ताऊ तो फिर साथ में ही गया, तो ताऊ अड़ोस पड़ोस में तो लाग रहे होंगे बालक? बतेरे लाग रहे हैं। न्यू तो बतेरे लाग रहे हैं। बतेरे लाग रहे हैं। हाँ, न्यू तो कई लाग रहे हैं म्हारे। मतलब एक आधा एक घर ऐसा होगा जिसमें बालक ना लाग रहे होंगे। न्यू सारा लाग रहे हैं, बस रह रहे हमारा सिंह की बात है, इसमें घाट लाग रहे हैं और सारा लाग रहे हैं। सारा लाग रहे हैं। हमारा वाली जो सिंह की औलाद है, उसमें घाट। दो है नहीं, दोनों के दोनों लाग रहे हैं। हाँ। अच्छा। वो भी लाग रही है, थोड़ा भी लाग रहा है। राम राम ताऊ। राम राम। ताऊ के नाम है? रामेश्वर। और उम्र कितनी को होगी? 64। 64। हाँ। अच्छा, तो ताऊ कौन लाग रहा है अपने घर में? मेरा लड़का लग रहा है, बहू लग रही है। दोनों लाग रहे हैं? हाँ। एक का छोरा है? एक का लड़का। तो दोनों लाग रहे हैं। किन पोस्टा पर है? चंडीगढ़। चंडीगढ़ है। हाँ, एक चंडीगढ़ पुलिस में, एक सीटीयू में। अच्छा। तो दोनों बालक लाग रहे हैं? एक ही लड़का में बहू और छोरा दोनों लाग रहे हैं। आप भी लाग रहे थे ताऊ क्या में? नहीं, मैं तो प्राइवेट धंधा करे। प्राइवेट। खेती क्यारी भी करी? खेती भी करी है, ड्राइवरी करी प्राइवेट। अच्छा, आगे दोनों लाग गए पर बालक। हाँ। कुल। तो भाई यो गांव इसा है खेड़ी, और ना तो चा तो आप पियो। तो भाई यो गांव इसा है खेड़ी मसाणिया, खेड़ी मसाणिया होगा तो। तो भाई जींद जिले का गांव है, उचाना हल्के का, और गांव भले ही छोटा सा है लेकिन नौकरी इतनी है कि शायद एक आधा ही घर इसमें बच रहा होगा। करीब 2500 के करीब वोट है और 1200 बालक करीब आड़े लाग रहे हैं, बहू भी, छोरे भी, छोरी भी, तो खूब नौकरी है और बड़ी बड़ी पोस्ट भी इस गांव में है। तो भाई ऐसे गांव के बारे में जिसमें मतलब इतनी पोस्ट है और इतनी नौकरियां पे बालक है, गांव भले ही छोटा है लेकिन फिर भी बहुत सारे बालक पढ़े भी हैं और नौकरी भी लेवे हैं। तो आपका के कहना है, जरूर बताइयो कि ऐसा गांव, आप भी अपने गांव में ऐसा माहौल बनाओ जरा न्यू कहवें भी कितने बालक आड़े लाग रहे हैं। तो जरूर बताइयो और तस्वीरां ज्यादा से ज्यादा शेयर करियो। फिर मिलेंगे, जय हिंद।